नमस्कार प्रणाम। हम रवि अरुआ देखा तनी मैच बॉक्स। सिवान जिला के मैरवा प्रखंड के ई पटखौली गांव ह। आइजा कैमरामैन से चाहे हम देख सकतानी कि एगो ऐसन भैंस जौन की 4-5 दिन पहले बच्चा देले रहलस य आ उ हैजा बिजली के चपेट में आ जाए से आज दम तोड़ देलस य। हैजा तमाम लोग बा एकर भैंस के जे गार्जियन बा उहो बा, पूर्व मुखिया इहवा बानी। अब समस्या ई बा कि ए बेरा त ई जानवर हैजा सट गइल, जैसे ओकर मौत हो गइल। आ ई जौन मौसम बा उ खेती के मौसम ह। अगर पानी भरे त तमाम एक खेत में धान बोआत रहती सन आ ओ बेरा केहू लइका औरत चाहे बच्चा अगर ओमे सट गए रही त फिर एकर जिम्मेवारी के ली। बिजली विभाग तमाम दावा करता है, स्मार्ट मीटर से लेके महंगा बिल आवता, लेकिन आदमी के सुरक्षा के एजा कोनो गारंटी नहीं के। सबसे पहले जेकर भैंस हो ओकरा से जान लिया जाए। केकर जी राउर हो को दिन पहले बच्चा दिल रहल छियो? 5 दिन। 5 दिन। अच्छा तो केंगा माने भइल घटना केंगा भइल? तुरा के घर से अइली है नु। हाँ। बस एजा लात धइली है, बस सट गइली है। हे में माने सट गइल। हाँ, हे में एथी हो आ गइल। हाँ ओइ में आ तो गइली। ई एकर चरहु खातिर ना खोले रहनी जे तुरा के आ गइली है। करा के आ गइल। हाँ। अच्छा ई जब ऐसन घटना भइल तो एकर माने बिजली विभाग से केहू आइल है ना? फोन भइल रहला। आई रहल हाँ आई रहनी। का कहल लो? अब तो हमरा से ना कुछ पोस्टमार्टम भइला ब्लॉक से एक आदमी अच्छा हाँ ब्लॉक से एक आदमी आई रहलन। पोस्टमार्टम भइला, पोस्टमार्टम उ रिपोर्ट लेके गइलन। अब उ कह के गइलन कि एगो थाना में आवेदन दिया जाए, एगो हमरा यहाँ दिया जाए, एगो बिजली विभाग के यहाँ दिया जाए। आवेदनवा देनी हलो? गइल बालो देवे गइल बा का हाँ। कुछ माने मुआवजा उजा कहत रहलो? अब मुआवजा तो कहत लो, तब देखी मिल जाओ तब नु। तो ये माने ई तो भैंसिया लेकिन महंगा लागत है। हाँ महंगा भैंस बिया ई। हाँ। कुछ नहीं के तो ई 70-80 हजार के भैंस बिया। बिया हाँ 4 दिन पहले बच्चा देले। चली है जा ये तमाम लोग बा बड़ा दुखद एक तरह से बा जेकर जानवर बा ओकरे बा। हे जा मुखिया जी बानी, प्रश्न नहीं बा मुखिया जी की ये बेरा त जानवर भैंस मुअल बिया, खेती के दिन बा, अगर कोनो लइका चाहे आदमी सटर रही तक एकर जिम्मेवारी के ली? एकर जिम्मेवारी तो बिजली विभाग ली। ऐसे कि एकरा पहले हमनी के 6 माह पहले एगो गांव से दस्तखत करा के तमाम जनता के हौ जन बिजली के पोल देखत रही नु जी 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 ट्रांसफार्मर के पोल जी जी उ साफ टूट के लटक गइल बा। आ ओइजा से हई पीछे तक देखी कितना नीचे तार लटकल बा कि हमरा लगता कि ए बरसात में अगर नाहियो अगर पोल गिरे तो तार के चपेट में तो किसानों आ जाई या पशु तो अइबे करी। तो ई तमाम आवेदन देला के बावजूद भी विभाग के द्वारा ई लापरवाही कहल जाई कि अभी तक ना तार के ठीक कल गइल आ ना टूटल पोल के ठीक कल गइल। तो ये बिजली विभाग के JSDO एल से बोला के लिया के देखा लिलो ना? ना एक बेर SDO से बात भइल तो SDO साहब कहलन कि ठीक बा हम इंक्वायरी में भेज तनी अपना स्टाफ के जई के, लेकिन कुछ दिन के बाद उ खुदे SDO साहब के ट्रांसफ़र हो गइल। तो ओकरा बाद फिर एक बेर एक्सिक्यूटिव साहब के हमने एक कार्यक्रम रहे मैरवा ई नौतन मोड़ पर ई राम जानकी मंदिर में, उनका भी संज्ञान में देनी जा। तो कहलन कि देखी वो प्रक्रिया बा, प्रक्रिया में आई तो हमने के पोल और ट्रांसफार्मर सहित ओकरा हटा देम जा, तत्काल तार के हम व्यवस्था करा देम, तार के टाइट करा देम। जे बिजलिया के पैसा वसूले आवेला तो ओकरा के ना ले जाके देखावे नी लोग कि बा पैसा मांगा है इतना ले ना तो ओकरो से लोग दिखावले बा, ओकरो से दिखावल बा। कुल मिला के लापरवाही बा, बहुत विभाग के लापरवाही बा। लापरवाही ना रही तो आज है बिजली के कहीं ना कहीं से ई शॉर्ट बा। बिजली के तार से हाउ जौन सर्किट बा, सर्किट में करंट आ गइल बा। वो करंट आ गइल बा जौन के चलते भैंस सट गइल तो आज भैंस के माने एन द स्पॉट पर मृत्यु हो गई। अगर किसान भी मान ले खेत में पानी बा, खेती बा, अगर खेती के टाइम आ गइल आ धान के रोपनी आ गइल आ किसानों अगर सटता तो मर जाई। तो विभाग के घोर लापरवाही बा। ऐसे हम कहम कि भाई जहाँ जहाँ तार कटल बा, लटकल बा, पोल डैमेज बा, ओकरा के जितना जल्दी होखे विभाग बदले। हाँ। अच्छा तो ई अभी भैंस खातिर मुआवजा के का मांग करतनी लोग? हमने के भैंस के मुआवजा खातिर विभाग से ही बात भइला, विभाग अपन स्टाफ भेजलस या ओकरा बाद हमने के स्वतः पहल करके पशु विभाग के जे भी
कर्मी बा ओकरा के हमनी के बोलौनी आ जब पोस्टमार्टम करके ले गइल। अब हमनी के जौन भी प्रक्रिया बा FIR कइल, FIR करके ओकर कॉपी पशु जौन हॉस्पिटल बा ओहिमे देम जा आ ओकरा बाद पोस्टमार्टम के कॉपी आ जौन फोटो बा भैंस के जौन ओकर कॉपी निकाल के हमनी के विभाग में जमा करम जा। जौन भी प्रक्रिया बा क के दिया मुआवजा जौन मिले के बा मिले खातिर हमनी के ओकरा खातिर संघर्ष करम जा लेम जा प्रयास। चलिए हई अहिया के वार्ड सदस्य बानी ई बुझाता रहुआ कि बिजली विभाग के ई घोर लापरवाही बताई भैंसिया के मुआवजा मिल जाई। अब तो लिख के दिहल बा मुआवजा विभाग तो सब लोग मांग करता, अब देखी का कहला दिला लोग का करला लो, लेकिन भैंस बिया 70-80 हज़ार के आई भैंसे के सिरे बीतल आदमी के सिरे बीतल नहीं खे। तो ई बताई आई जे रहुआ वार्ड सदस्य है तो मांग करे के चाही कि जहाँ जहाँ ट्रांसफार्मर बा ओकरा कुछ दूर ले घेरल जाला, ई बात पता बा? हाँ ई सब कहाइल बा, मुखियो जी से कहाइल बा, मुखियो जी से सब के बात विचार भइल बा, तो अभी लेकर विभाग कोनो सुनवाई नहीं खे करत। माने लापरवाही लापरवाही सब मिला जुला के लापरवाही सब चल रहल बा, आदमी के कोनो गारंटी नहीं है कब मर्जी। चली तो हैजा देखनी है तमाम जे लोग बा यहाँ के मुखिया जे पूर्व मुखिया जी रहनी है, वार्ड सदस्य बा लोग जे पीड़ित भी आदमी बा उ सभे ई बात स्वीकार कैल कि जौन बिजली विभाग के बा उ घोर लापरवाही के चलते एगो भैंस जौना के कीमत ए बेरा मार्केट में जाएब तो 1 लाख के आसपास बा, उ यहाँ एक तरह से बिजली के चपेट में आके दम तोड़ देले बिया। गनीमत यह बा कि ई जानवर के सिरे बीतल बा, अगर ए बेरा कोनो आदमी के साथे ई घटना भई रही तो फिर बिजली विभाग का जवाब दी। आ इतना लम्हर घटना के बाद भी बिजली विभाग लगभग हमरा बुझाता कि समरे के कोशिश नहीं के करत हो जा। देख ली तार कितना नज़दीक बा, किसानी के समय बा, खेती के समय बा, आ जरूर किसान अपना खेत में बोआई रोपाई करे जइबे करी। अब इहे एक बेर प्रार्थना रही बिजली विभाग के जे भी अधिकारी सुनता कि जल्द से जल्द ई कुल तार के पोल के जहाँ ट्रांसफार्मर लागल बा ओकरा के ठीक कइल जाओ, नहीं तो एहू से लम्हर घटना हो सकता।